अस्सलाम वालेकुम नाज़रीन। जी बिल्कुल नाज़रीन, इंटरटेनमेंट शहज़ादो नारेजो सां गॾु आऊं जो मेज़बान शहज़ादो नारेजो। जी बिल्कुल नाज़रीन, तव्हां ॿिया बि प्रोग्राम GB न्यूज़ जे प्लेटफॉर्म तां ॾिठा हूंदा इंटरटेनमेंट जे हवाले सां। त अॼु बि असां हिकिड़ो तमामु बहितरीनु प्रोग्राम करे रहिया आहियूं। प्रोग्राम में जेको महिमान मौजूदु आहे उहो कंहिं तारीफ़ जो मोहताज न आहे। सिंध जो तमामु बहितरीनु शाइर ओशाक अली ॼामड़ो साहिब जन असां सां मौजूदु आहिनि। साईं जन के असां पंहिंजे GB न्यूज़ जे प्रोग्राम में वेलकम कंदासीं ऐं साईं जन के पहिरियां सवाल इहो कंदासीं त असांजे नाज़रीन खे इहो ॿुधाईंदा हलिजो त तव्हांजो तारीफ़ छा आहे, तव्हांजी तालीम जा तव्हां शाइरीअ जे इश्क में कीअं आया? वालेकुम अस्सलाम। ऐं इंतहाई घणो थोराइतो आहियां GB न्यूज़ वारनि जो ऐं ख़ासि करे तव्हां हुसैनी शहज़ादो नारेज साहिब जो तव्हां पंहिंजो क़ीमती टाइम कढी ऐं असांजे आस्थाने ते आयो। त मुंहिंजो तारीफ़ आहे ओशाक अली ॼामड़ो ऐं बेसिकली राणीपुर सां तालुक़ु रखां थो। ॻोठ गुल मोहम्मद ॼामड़ो मुंहिंजी रहाइशगाह आहे ऐं मुंहिंजी जेका शाइरी आहे उहा 2014 खां वठी जॾहिं हाई स्कूल जे टाइम में 8वीं क्लास में पढ़ां थो तॾहिं खां वठी शुरू कई आहे ऐं अल्हम्दुलिल्लाह हिन वक़्तु बि आउं पंहिंजी जेका शाइरी आहे उहा कंटिन्यू कयूं अचां पियो। सवाल पुछो त तव्हां शाइरी जे इश्क में कीअं आहियो, छो आहियो? त असल में असां जॾहिं नंढा हूंदा हुआसीं त पंहिंजा जेके दर्सी किताब आहिनि सिंधी जा उन्हनि खे असां नज़म वारा जेके हिसा हूंदा हुआ त उन्हनि खे हिकिड़ो तरन्नुम में पढ़ंदा हुआसीं उस्तादनि जे अॻियां। पोइ ईअं ई हिकिड़ो उस्ताद बुखारी जा किताब बि काफ़ी दफ़ा पढ़ियासीं पिए। पोइ अचानक हिकिड़ो शौक़ु जाॻियो त माना असां बि छो न अहिड़ियूं सिटरूं लिखूं। पोइ मूं 2014 में जॾहिं मूंखे यादि आहे त हाई स्कूल जे ज़माने में जॾहिं 8वीं क्लास में पढ़ां पियो त अचानक मूं जेको आहे त हिकिड़ो गज़ल लिखियो हुयो ऐं उन वक़्तु गज़ल जेको आहे उहो कमाल जो हुयो ऐं शाइरी ॾांहुं असां हिकिड़ो पाण ई हिकिड़ो जेको आहे किताबनि जे मुताले करण खां बाद में शाइरी जी तरफ़ जेको आहे त असां अची वियासीं। बाक़ी असांखे जेको आहे त किताबनि सां इश्क़ु हुयो, किताबनि पढ़ण जो शौक़ु हुयो, उनजे करे ई असां जेको आहे शाइरी जे फील्ड में अची वियासीं। ऐं उस्तादु जेको आहे मुंहिंजो शुरू में त माना हिकिड़ो आउं पाण ई बज़ाते ख़ुदि शाइरी कंदो हुउसि, पर हिन वक़्तु जेको मुंहिंजो उस्तादु आहे उहो सिंध जो मज़ाहमती ऐं क़ौमी शाइर मोहतरम नूरुल्लाह महर टिबाई साहिबु जेको तमामु घणो मशहूरु बि आहे ऐं सॼी सिंध में जेको आहे त हुनजी शाइरी दुनिया लेवल ते जेको आहे त हिकिड़ो मुख़्तलिफ़ मुल्कनि में जिते सिंधी रहनि था उते हुनजी शाइरी ॿुधी वञे थी। माशाल्लाह माशाल्लाह, तमामु बहितरीनु। जी बिल्कुलु ओशाक भाई, त असांजे नाज़रीन खे हिकिड़ो ॿियो सुवालु आहे इहो तव्हां खां त जेका तव्हांजी मशहूरु मारूफ़ शाइरी आहे जेका अॼुकल्ह ट्रेंडिंग ते हले थी पई उहा असांजे नाज़रीन खे ॿुधाईंदा हलो। सोशल मीडिया ते वायरल त 2-3 साल पहिरियां जेको आहे त यूनिसी शाइरी मुंहिंजी तमामु घणी मक़बूल थी आहे ऐं दोस्त काफ़ी जेको आहे त उहा शाइरी जेको आहे त ॿुधनि पिया। सो उहा तव्हां सॼी नाज़रीन खे ऐं ॿुधाइणु चाहींदुसि तव्हांजे प्रोग्राम जे तवसुस सां। तुंहिंजे फाइनल करे ईअं वेंदीअ हली, तुंहिंजे फाइनल करे ईअं वेंदीअ हली, मां त गुमनाम राहुनि में वेंदुसि रुली, तो सिवा मां वरस्टी अची छा कंदुसि, फिलासाफ़र या इंजीनियर थी छा कंदुसि, तुंहिंजे ख़ातिर वरस्टी अचां थो मिठी, तुंहिंजे दर्शन लाइ क्लासूं वठां थो मिठी, तुंहिंजे ख़ातिर वरस्टी अचां थो मिठी, तुंहिंजे दर्शन लाइ क्लासूं वठां थो मिठी, न त पढ़ाई जो मूंखे न लाचार आहे, पंहिंजो बंगलो घुमण लाइ हूंदी कार आहे, न त पढ़ाई जो मूंखे न लाचार आहे, पंहिंजो बंगलो घुमण लाइ हूंदी कार आहे, गंज मूंखे ख़ुदा बसि ॾेई आहे छॾियो, घुर्ज तुंहिंजी रुगो बसि सरकार आहे, कैरियर तो लाइ पंहिंजो विञायो अथमि, फस्ट ईयर खां वठी तोखे चाहियो अथमि, फस्ट ईयर खां वठी तोखे चाहियो अथमि, कैरियर तो लाइ पंहिंजो विञायो अथमि, अलविदाई तूं बि छो कयूं थी वञी, मुंहिंजे दिलि में खंजर छो हयूं थी वञी, ॾींहुं तोखे जे हिकिड़ो न ॾिसंदुसि चरी, ॾींहुं तोखे जे हिकिड़ो न ॾिसंदुसि चरी, मूंखे तुंहिंजो कसम मां त वेंदुसि मरी, तुंहिंजो फिज़िक्स में फाइनल ईयर आहे, तुंहिंजो फिज़िक्स में फाइनल ईयर आहे, साॻे शुबे में मुंहिंजो 3rd ईयर आहे, साल हिकिड़ो मिठी तूं न पेपर ॾिजां ऐं मथे साल मूं सां अची गॾु थिजां, पोइ त मोहबत जा मेला पिया मचंदा मिठी, पोइ त मोहबत जा मेला पिया मचंदा मिठी। तमामु बहितरीनु। जी बिल्कुलु ओशाक भाई, असांजे नाज़रीन खे ॿुधाईंदा हलिजो त तव्हां आवाज़ टीवीअ ते बि कुझु ॾींहं अॻ में प्रोग्राम करे रहिया आया हो, त हिन वक़्तु जेको तव्हां सॼी सिंध अंदरि वञूं पिया
हिते हुते या प्रोग्रामनि में तव्हांखे कीअं पियो माना महसूसु थिए या कीअं पई तव्हांखे मोट मिले माण्हुनि जे तरफ़ां? लास्ट टीवी ते तव्हां प्रोग्राम करे आया आहियो या सिंध में वञो पिया त असां हिकिड़ो सिंध जे इश्क में मुख़्तलिफ़ दोस्तनि सां कचहरियूं गॾिजाणियूं प्रोग्रामनि में सालगिराहनि में वञूं पिया। पोइ ईअं ई जेको आहे त आवाज़ टीवी जो डायरेक्टर जेको आहे उहो असांजो पंहिंजे ॻोठ जो आहे ऐं तमामु बहितरीनु इंसानु आहे साईं मुरीद जांबड़ो साहिबु। पोइ उन्हनि खे जेको आहे त ख़बर पई त असांजे इलाइक़े जो नौजवान जेको आहे त उहो शाइरी करे थो पियो। पोइ साईं जन राब्तो कयो ऐं अलहमदिल्ला आवाज़ टीवी ते असांजो फस्ट क्लास प्रोग्राम थी वियो ऐं उतां हिकिड़ी नई सुञाण मिली जेका अलहमदिल्ला हिन वक़्तु बि असांखे सॼी सिंध मां दोस्त फ़ोनूं कनि था पिया ऐं हिकिड़ो मुहबतूं ॾियनि था पिया। ऐं इनशाला असांजी कोशिशि इहा ई आहे त इनशाला हिकिड़ो धरती लाइ लिखंदा रहंदासीं ऐं इनशाला इन इश्क में जेको आहे त पाण खे अञा बि अॻिभरो कंदासीं। सिंध जे हवाले सां या क़ौमी असांजे नाज़रीन खे शाइरी ॿुधाइजो पंहिंजे आवाज़ में। हूंदी आहे उहा क़ौमी शाइरी हूंदी आहे ऐं सिंध जे इश्क में जेको आहे त सुञातो वञा थो। पोइ हीअ जेका मुंहिंजी शाइरी लिखियलु आहे नाज़रीन जे खे नाम कयूं था त अञा लकी जे चश्मे थो लाओ ॿरे, अञा लकी जे चश्मे थो लाओ ॿरे, पंधु मंज़िल जे मजनू अञा पियो करे, अञा सिंधू जे जल ते था ॾीआ ॿरनि, अञा सिंधू खे सूर्य था सजदो करनि, अञा सिंधू जे जल ते था ॾीआ ॿरनि, अञा सिंधू खे सूर्य था सजदा करनि, इश्क माता जूं पिया था निमाज़ूं पढ़नि, लाट ॿरंदी अञा लाट ॿरंदी अञा, अञा थर जा सावा सभई बूह आहिनि, अञा थर जा सावा सभई बूह आहिनि, अञा कंहिं चोटी ते के टूह आहिनि, अञा बिर पटनि में बि के खूह आहिनि, सदियुनि जा उञारा प्यासा हुजऊं भल, सदियुनि जा उञारा प्यासा हुजऊं भल, ॾिबी कोन तोखे कराची ऐं देबल, लाट ॿरंदी अञा लाट ॿरंदी अञा। तमामु बहितरीनु। ओशाक भाई असांजे नाज़रीन खे ॾिसंदड़नि खे इहो ॿुधाईंदा हलिजो त तव्हांजो मुस्तक़बिल शाइरी आहे या ॿियो कुझु? तव्हांजी शाइरी जी फील्ड आहे या कुझु करणु चाहियूं था। सो मूं जेका ज़ाती मुंहिंजी पंहिंजी हिकिड़ो सोच आहे त पंहिंजी शाइरी खे बि कंटिन्यू रखंदुसि ऐं इनशाला मुंहिंजी बैचलर डिग्री आहे फिज़िक्स में, फाइनल ईयर आहे मुंहिंजो, त इनशाला आउं अॻिते एमफिल बि कंदुसि ऐं इनशाला अॻिते PhD बि कंदुसि ऐं पंहिंजी जेका शाइरी आहे मुंहिंजी उनखे बि मां पंहिंजो कंटिन्यू कंदुसि। जी बिल्कुलु नाज़रीन, त ओशाक भाईअ जा तव्हां कुझु तबसरात ख़्यालात ॿुधा हूंदा त तव्हांखे उमेद आहे त ज़रूरु पसंदि आया हूंदा। त हिन वक़्तु असां पंहिंजो प्रोग्राम इख़्तिताम तरफ़ खणींदा हलूं। इनशाला कंहिं ॿिए नए महिमान सां गॾु नए प्रोग्राम सां गॾु अव्हां जे हाज़िर थींदासीं। ॾींदा इजाज़त। अला निगहबान।